होरमारिन ओलग्गी अरा जोहार। इन्ना नाम एरोत गनिया। गनिया गही माने मनी वचन। नाम एरा लगदत जेएसएससी सीजीएल गही सिलेबस। त सिलेबस नू जे मिनी आ क्वेश्चन नाम अइय्या क्वेश्चन बरना आबो विषय गही बारे नू एरा लगदत, टॉपिक नू एरा लगदत। तो नाम इन्ना ओरे ननोत गनिया, गनिया एन्दरन बअनर। गुचा ओरे नन्दत। बक ही आ रूपेन गनिया बअनर एकदा ती गन, यानी कि संख्या अख़तारई। गन गही माने मनी संख्या। तो बक ही आ रूपेन गनिया बअनर एकदा ती गन अख़तारई, यानी कि संख्या अख़तारई। हिंदी नू बओत होले, शब्द के उस रूप को वचन कहते हैं जिससे संख्या गिनी जाती है। एकासे का, दैट मीन्स उदाहरण, दैट मीन्स उदाहरण, एन टूड़ा लगदन, एम टूड़ा लगदम, कुक्कोस बेचा लगदस, अरा कुक्कोएर बेचा लगनर। इसन ईरका ती एन्दरा अख़तारआ लगी। इसन एरा लगदत नाम का, एन टूड़ा लगदन बाचका ती ओन्टा एकला आलारिन अख़तारआ लगी, ओरोत आलारिन अख़तारआ लगी। यानी कि इसन एन्दरा रई, ओन गनिया रई। अरा कुक्कोस बेचा लगदस, कुक्कोस बेचा लगदस बाचका ती हूँ ओन्टा एकला आलारिन अख़तारआ लगी। यानी कि ओरोत आलारिन अख़तारआ लगी, एन टूड़ा लगदन, अरा कुक्कोस बेचा लगदस बाचका ती ओरोत आलारिन अख़तारआ लगी। अन्नेम एन्दरा मनी, एम टूड़ा लगदम, एम, यानी कि इसन ढेर बग्गे आलारिन अख़तारआ लगी। एम मने एन्दरा अख़तारआ लगी, ढेर बग्गे आलारिन, जनसंख्या बग्गे रई। अरा कुक्कोर बेचा लगनर, कुक्कोर बेचा लगनर, सॉरी, कुक्कोर बेचा लगनर। कुक्कोर बाचका ती हूँ ढेर बग्गे कुक्कोरिन अख़तारआ लगी। इबड़ा कत्थन बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी, आल रअना गही पत्त नू अख़तारआ लगी, ढेर बग्गे आल रअना। ई बग्गे आलारिन गनचका ती अख़तारई का इवंदा बग्गे आलर रअनर। औंगेम इदिन गनिया बातार की रई। गनिया ती अख़दत का एकसन ओन्टा आलस रअदस, एकसन ढेर बग्गे आलर रअनर, ईद गनिया ती अख़तारई, यानी कि वचन ती अख़तारई। कुँड़ुख़ नू गनिया एंड हिंदी नू वचन। नेक्स्ट नाम एरोत, कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी, तो कुँड़ुख़ नू गनिया एंड़ बरन गही मनी। एकदा एकदा, तो पहला रई ओन्द गनिया, यानी कि एक वचन, और दूसरा रई सेकंड नंबर नू बग्गे गनिया, यानी कि बहुवचन। यानी कि कुँड़ुख़ नू हूँ गनिया एवंदा बरन गही मनी, एवंदा बरन गही मनी तो ओन्द गनिया अरा बग्गे गनिया। तो इय्या ती नाम अख़ालदत का गनिया एंड़ बरन गही मनी। इसन मेन्ता मेना ओंगी कि गनिया एवंदा बरन गही मनी। तो इसन बअना मनो गनिया एंड़ बरन गही मनी। और इय्या ती एन्दरा क्वेश्चन मेना ओंगी, जैसे मेना ओंगी, एकदा ती गन अख़तारई अदिन एन्दरा बअनर। एकदा ती गन अख़तारई अदिन एन्दरा बअनर। तो अदिन एन्दरा बअनर, गनिया। एकदा ती गन अख़तारई अदिन एन्दरा बअनर, गनिया। तो एन्ने मझी मझी ती मेन्ता मेना ओंगी, चाहे बओ कि इदिन तेंगा, ई सेंटेंस गही, यानी कि ई वाक्य नू एन्देर गनिया रई। ई वाक्य नू एन्देर गनिया रई। एम टूड़ा लगदम, ई वाक्य नू एन्देर गनिया रई। तो एम बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी, बग्गे आलरिन अख़तारआ लगी, औंगे इसन बग्गे गनिया रई। चाहे कुक्कोस बेचा लगदस, कुक्कोस बेचा लगदस बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी इसन ओन्टा, कुक्कोस। अगर कुक्कोर बाचा होले बग्गे, कुक्कोस बाचा होले ओन्टा। तो एन्ने नाम अख़ोत और आगे। तो नेक्स्ट नाम और एरदत होले। ओन्द गनिया एन्दरन बअनर अरा बग्गे गनिया एन्दरन बअनर। तो ओरे नन्दत ओन्द गनिया ती। ओन्द गनिया। एका पिंजका ती ओन्टन अख़तारई अदिन ओन्द गनिया बअनर। एका पिंजका ती, पिंजका मतलब मने संज्ञा मनी, यानी कि अदिन हिंदी नू बआ ओंगदत, जिस संज्ञा शब्द से एक का बोध हो, उसे एकवचन कहते हैं। एकासे का कुक्कोस बेचा लगदस, अक्कुन बाचकन कुक्कोस बेचा लगदस, कुके परदा लगी। इसन बाचका ती ओन्टे एकला आलारिन अख़तरआ लगी। कुक्कोस बाचका ती ओन्टा कुक्कोसिन अख़तरआ लगी, कुके बाचका ती ओन्टा कुकेन अख़तरआ लगी। ई अड्डो मेना लगी, ई अड्डो बाचका ती एन्दरा अख़तरआ लगी, ओन्टा। आ मन मेच्छा रई, आ मन एन्दरा रई, मेच्छा रई। अगर अबड़ा मन बाचा होले बग्गे नू चइल बरो, इसन ओन्टे एकला मेना लगी, आ मन चाजर की मेना लगी। तो चाजर की मेना लगी तो इसन एन्दरा मनो, ओन्टे एकला मन बरआ लगी तो ओन्द गनिया नू मनो। इसन नाम एरा लगदत कुक्कोस बाचका ती ओन्टा अख़तरआ लगी, कुके बाचका ती ओन्टा अख़तरआ लगी, ई अड्डो बाचका ती ओन्टा अख़तरआ लगी, आ मन बाचका ती ओन्टे एकला अख़तरआ लगी। तो इसन ओरोत ओरोत आल आलो अख़तरआ लगी। ओन्टा अड्डो अरा ओन्टा मन इबड़ा हुरमी ओन्द गनिया नू बरआ लगी। इसन ओन्द गनिया गही पता लग्गा लगी। अन्नेम नाम नेक्स्ट एरोत बग्गे गनिया। तो बग्गे गनिया नू एन्दरा रई, गुचा ओरे नन्दत बग्गे गनिया ही। बग्गे गनिया एन्दरन बअनर। एका पिंजका बक ती ओन्टा ती बग्गे अख़तारई, ओन्टा ती बग्गेन अख़तारई अदिन बग्गे गनिया बअनर। ओन्टा ती बग्गे अख़तारई अदिन बग्गे गनिया, और ओन्टा एकला अख़तारई अदिन ओन्द गनिया। इदिन बग्गे गनियन हिन्दी नू एन्दरा बओत, जिस संज्ञा शब्द से अधिक का बोध हो, एक से अधिक का बोध हो, उसे बहुवचन कहते हैं। एकासे का कुक्कोर बेचा लगनर। कुक्कोर बाचका ती इसन एन्दरा अख़तरआ लगी, कुक्कोर ढेर बग्गे, कुकोएर ढेर बग्गे, कुकोएर हिकनर ढेर बग्गे। अबड़ा मन मेच्छा रई, अबड़ा बाचका ती हूँ ढेर बग्गे मन अख़तरआ लगी। तो एन्ने दिम नाम अख़दत के ईद बग्गे गनिया नू बरई। से इसन कुकेर, अबड़ा अड्डो अरा अबड़ा मन रई बग्गे गनिया अख़तरआ लगी। से कुकोएर, अबड़ा अड्डो, अबड़ा मन, बआ ख़ने ओन्टा ती बग्गे अख़तरआ लगी। आल, अड्डो अरा मन रअना गही पता लग्गा लगी। नाम गुचा और जोक एरोत ओन गनिया ती बग्गे गनिया एकासे कमनर अदिन हूँ एरदत, जोक किय्या चिच्चका रई अदिन और नाम एरदत। अरा अख़ोत का ओन गनिया नू एन्दरा एन्दरा बरई, बग्गे गनिया नू एन्दरा एन्दरा बरई। इसन मेन्ता मेना ओंगी कि ओन्टा ती बग्गे अख़तारई अदिन एन्दरा बअनर, तो बग्गे गनिया बअनर। और ओन्टा एकला अख़तारई अदिन ओन्द गनिया बअनर। बग्गे सेंटेंस चिओ, यानी कि वाक्य चिओ, एन्ने लेखा वाक्य रओ, अइय्या बओ कि तेंगा ईद एन्देर गनिया नू रई। तो इबड़न अख़ना मनो, कुक्कोर बओ, कुकेर बओ, अबड़ा, इबड़ा, हुबड़ा, एन्ने बेसे हुबड़ा मन, अबड़ा मन, अबड़ा आलर, हुबड़ा आलर। एन्ने बाचका ती एन्दरा अख़तरआ लगी, बग्गे आलरिन अख़तरआ लगी, तसन बग्गे गनिया बओत। ईद, आस, हूस बाचका ती एन्दरा अख़तरआ लगी, ओन्टे एकला आलरिन अख़तरआ लगी, तसन ओन्द गनिया मनो। चल एरदत आगे, अइय्या एरोत होले और बग्गे दव ती अख़ोत। से इसन एरा ओन्द गनिया, बग्गे गनिया, एन्दरा एन्दरा एकासे मनी। एन बाचका ती एन्दरा अख़तरआ लगी, ओन्टा एकला आलारिन। एम, एम या नाम बाचका ती बग्गे आलारिन अख़तरआ लगी। अन्नेम एंगा, एंगा बाचका ती ओन्टा एंगन भर अख़तरआ लगी। अरा एमा, एमा बाचका ती असन ओन्टे एकला मल रओर, असन ढेरे बग्गे आलर रओर, ओन्टा ती बग्गे रओर। ओन्टा ती बग्गे जहाँ मंजर तो आद बग्गे गनिया नू बरओ, चाहे नामा। एंग्है, एम्है, एंगन, एमन, नमन, नीन, नीम, निंगा, निमा, यानी कि जो बग्गे गनिया खतरआ लगी, निमा, नीम, निम्है, निंग्है बाचका ती ओन्टा खतरआ लगी। अन्नेम और ई, ई अल्लद, ई आलस, ई अड्डो बाचका ती ओन्टे अख़तरओ। लेकिन इबड़ा अड्डो बाचका ती ढेर बग्गे अड्डोन अख़तरओ। इबड़ा आलर बाचका ती ढेर बग्गे आलरन अख़तरओ। हू, हूद, हूस, हूर, हूस, हूद, हू बाचका ती ओन्टा अख़तरआ लगी, लेकिन हुबड़ा, हूर, एन्ने बाचका ती बग्गे आलरन अख़तरआ लगी। अन्नेम आ, आ मन, आ अड्डो, आ आलस, एन्ने बाचका ती ओन्टा अख़तरओ, लेकिन अबड़ा आलर, अबड़ा अड्डो, एन्ने बाचका ती बग्गे अख़तरओ। अन्नेम तान, ताम। तो ई एन्दरा मंजा केरा, बग्गे गनिया नू मंजा केरा। तंग्है, तम्है, तंगन, नमन, एन्ने बेसे। नेक्स्ट नाम और एरदत। गनिया नू एन्दरा एन्दरा और बरआ ओंगी। इसन रई ओन्द गनिया बग्गे गनिया, मुक मुक्कर नू कत्था मनी होले। अच्छा, मुक्कर मुक्कर नू कत्था मनी एकासे इदिन एरा। ओन्द गनिया ईस। ओन्द गनिया नू ईस। ईस ओन्द गनिया बरचा, ईर बग्गे गनिया बरचा, अन्नेम इबड़य। ईस, ईद, इबड़य। मुक्कर मुक्कर नू कछनखरना होले इबड़य बअनर। और मेतर कछनखरना होले इबड़र। एन्दरा बअनर इबड़र। हूस, हूर। मुक्कर मुक्कर कछनखरओ होले हुबड़य, बग्गे गनिया नू। और मेतर कछनखरओ होले हुबड़र। ईद मुक्कर मुक्कर कछनखरओर आ बीड़ी ता इज्जु ता सेंटेंस की इदिन अख़ना मनो। से जब मुक्कर मुक्कर कछनखरनर तो लास्ट नू एन्दरा वर्ड बरओ, य वर्ड जरूर बरओ। जैसे बग्गे आलर नू रअनर होले इबड़य, हुबड़य, अबड़य, ख़द्दय, जोंख़य, पेल्लय, एन्ने खाली मुक्कर मुक्कर रओर असन। अगर मेतर रओर असन, र बरओ, हुबड़र, अबड़र, एन्ने बेसे, ख़द्दर, र बरओ लास्ट, एन्दरा बरओ, र, मेतर में। ठीक। तो ओन्टा चीज अख़के, एकसन मुक्कर मुक्कर कत्था ननोर असन लास्ट नू एन्दरा बरओ, य, हुबड़य, अबड़य, ख़द्दय, जोंख़य, पेल्लय, खाली मुक्कर मुक्कर रओर असन। मेतर मेतर रओर असन, हुबड़र, अबड़र, जोंख़र, पेल्लर, लास्ट नू र बरओ, र। इदिन अमके मल मोधरके। मुक्कर और मेतर भी रओर असन हूँ एन्दरा बरओ, लास्ट नू र बरओ। जैसे मुक्कर और मेतर ही मझी नू कत्था मना लगी, ओन्टा मुक्कर, ओन्टा मेतस रअस, अबड़र मझी नू कत्था मना लगी होले, अबड़र बओर हुबड़र, अबड़र एन्ने कछनखरओर। लेकिन खाली मुक्कर मुक्कर रओर होले य, हुबड़य, अबड़य। और मेतर मेतर और मुक्कर मेतर एकसन रओर असन लास्ट नू एन्दरा बरओ, र बरओ, र। हुबड़र, अबड़र, एन्ने बेसे कछनखरनर। कानय, हुड़ा मुक्कय एन्देर कानय। अन्ने बेसे हुड़ा मेतय एन्देर कानय अबड़र कछनखरओर मुक्कर मुक्कर रओर होले। लेकिन एकसन मेतर रओर असन एन्दरा बओर, हुबड़ा आलर एन्देर कानर, अबड़ा आलर एकसन कानर। हुबड़न एन्देर ननोर, एन्ने बेसे मेतर मेतर रओर होले कछनखरओर। मुक्कर मेतर रओर होले एन्नेम कछनखरओर। अबड़र एका गुसन काला लगनर, लास्ट नू एन्दरा बरआ लगी, र। तो इबड़न याद उइके। तो इबड़ा ती मेन्ता मना ओंगी का इसन मुक्कर मुक्कर नू कत्था मनी होले बग्गे गनिया एका बेसे मनी। तो अदिक उदाहरण तेंगा, उदाहरण एकदा दौर ई बओर होले असन चार गो ऑप्शन रओ, अबड़ा नू एक र एकाहिम लगबाचका रओ। दो तीन गो नू र लगबाचका रओ, ओन्टा नू य लगबाचका रओ, तो अख़के काल के य अब ऑप्शन सही मनो मुक्कर मुक्कर कत्था ननोर असन। तो ईद रहचा इन्ना ता गनिया गही पत्त नू। नेक्स्ट नाम एरोत पहेली रई, कहावते रई। नेक्स्ट वीडियो नू फिर लेले ओन्द्रा दरा बरओन, या कहावत गुट्ठी चाहे पहेली गुट्ठी जे भी रई अदिन तेंगोन। तो इन्ना के लिए इवंदम, होरमारिन जोहार।